और हमर बड़े डौकी मन और छोटे डौकी मन, मतलब दोनों कोई तो मतलब बीड़ी पी पी के कोहरा कर दे हे, तो भागत नहीं हे, पता नहीं कतना झन भागही। तो अभी जात हन, बड़े डौकी कतना कन बीड़ी पीस, तो पूछथन कतना कन बीड़ी पिए तो अतना कोहरा छा गे हे। मैं तो रात भर पिए हूँ। रात भर। अब रांधथन, अब खाथन, नहीं तो मुख मुख देखत रहथन का। छोटे डौकी अभी का कथे, लेटरिन साफ करही। तो हमर नोनी ह एदे हाग दे हे, तो कैसे रेंगत हे? रेंग तो नोनी। रेंग, रेंग, रेंग। हागे संगवारी हो दे, अब कैसे रेंगत हे। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे। और संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 8 बजत हे संगवारी हो। और हमर छोटे डौकी के साथ में बैठे हन अभी, भाजी वाजी काटत हन। और कितना ठंडा हे बता दे आज, बहुत ठंडा हे संगवारी हो। और लकड़ी के मतलब का हे बतावन हमन, देख सकत हो, एला मतलब माटी ले निकाले हन, एला खोद खोद के ना, एला माटी ले निकाले हन संगवारी हो, बन ला, मतलब बन भुरका मन ला, एला धरा धरा के तापत हन, काय करबो ठंडा के मारे। आज हमर दोनों डौकी ह संगवारी हो, मतलब रात भर मतलब बीड़ी पियत रहिन हे, देख सकत हे जहाँ कतना कोहरा छाए हे दे, मतलब ये सब बीड़ी के संगवारी हो, वहाँ दे दिखत हो, ये देख सकत हो, मतलब कोनो तरफ दिखाई नहीं देत हे। सही कहा था नहीं? हैं? बीड़ी के धुआं हे। तो एमन हमर दोनों डौकी मन मतलब बीड़ी पीन हे, ओकर से इतना धुआं करे ना। तो रात भर में कितना बीड़ी पी? बहुत सारा। तो हम संगवारी हो, हमर दोनों डौकी बीड़ी पीथे, तो आप मन सबूत देख सकत हो, कितना सारा मतलब धुआं धुआं हो गए हे। और अभी आगी तापत हन, और हमर बड़े डौकी तो का का काटत हे सब्जी, अभी जाके दिखाऊँ आप मन ला। तो संगवारी हो, हमर नोनी ह एदे हाग दे हे, तो कैसे रेंगत हे? रेंग तो नोनी, रेंग, रेंग, रेंग। हागे संगवारी हो दे, अब कैसे रेंगत हे? जा पारी आगे धोई के। तो हमर अभी छोटे डौकी देखत हे बस, जा ओला धो दे जा, कैसे रेंगत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। लीडिंग, लीडिंग। हग्गू करे हे, हग्गू। कैसे बिहाने बिहाने ले हाग दे रे? चाहा पी के हाग दे। छी। तो संगवारी हो, हमर कोहिनूर ला देख सकत हो, मतलब इधर देखत रे, अभी बरस वरस कुछ भी नहीं करे हे, 8 बजत हे, अब देखत हो दे, लेरा कैसे लामे हे दे, खिरसा सही दिखत, बरहा सही हे, ए दे। और देख, ये मन सब मुँह उँह धो डारिन हे, छोटे छोटे लइका मन, और ये हमर टुरा हा मुँह नहीं धोए, लेरा कैसे लामे हे, जाए मुँह धो। तो संगवारी हो, हमार बड़े डौकी ए दे, काय पौलत हे? भाजी पौलत हे। का भाजी? सरसों भाजी। तो संगवारी हो, ये सरसों भाजी काफी मस्त दिखत हे संगवारी हो, और खाए में मजा आथे, है कि नहीं? हाँ। और यहाँ दे इतना सारा और हवे, सबला पौलबे कैसे? नहीं, ज्यादा हो जाही। ज्यादा हो जाही? हाँ, इतना हो जाही। तो ज्यादा हो जाही कहाथे संगवारी हो, और इतना सारा मतलब पौले हे, और ओला कैसे करबे? ओला रहन दे। मतलब शाम कुन बा कि कल सुबह बा? देखथन, 12 बजे साग नहीं होई त ओही ला बढ़ाबो। 12 बजे? हाँ। तो ओला 12 बजे रांधही संगवारी हो, मतलब साग कम हो जाही त। हाँ। और अभी तो फिलहाल अतना ला, मतलब अभी रांधही सरसों भाजी, है कि नहीं? हाँ। और काफी अच्छा लगथे संगवारी हो, और हमर छत्तीसगढ़ में उतना खाए बर नहीं मिले सरसों भाजी। हमर दान देखे बर तको नहीं मिले, त खाए बर कदा ले मिली। हाँ, देखे बर नहीं मिले और खाए बर घलो नहीं मिले। और उत्तर प्रदेश में तो मतलब खाए बर मिल जाथे। हाँ। है कि नहीं? हाँ। और अभी अन्ना मढ़ाए संगवारी हो, और लकड़ी उकड़ी देख सकत हो, ऐसे सुखाथन हमन हा। कच्चा लकड़ी दे हे साला मालिक हा, भट्टा के हा। कैसे कहा था? हाँ, कच्चा लकड़ी है। कच्चा लकड़ी, आमा के लकड़ी, कोहरा के मारे भई गे, तो फोड़ फोड़ के दे, वैसे मतलब सुखाथन। तब रांधथन अउ खाथन। तब रांधथन अउ खाथन, नहीं तो मुख मुख देखत रहथन का। और संगवारी हो, कोहरा तो काफी छाहे, काय बतान, देख सकत हो, बहुत ही। और हमर बड़े डौकी कतना कन बीड़ी पीस, तो पूछथन, कतना कन बीड़ी पिए तो अतना कोहरा छा गे हे? मैं तो रात भर पिए हूँ। रात भर? ते रात भर पिए हूँ, कहाथे संगवारी हो, हमर दोनों डौकी बीड़ी पीथे, ओकर सेती मतलब देख सकत हो, कैसे कोहरा छाए हुए हे, पूरा अंधेला ही अंधेला। और एकरा भट्ठा हवे चिमनी, वो भी नहीं दिखत हे। अरे दे, हागू करके कुला उला धोआ के आथे। चलते रेंग के देखा, रेंग के देखा एक बार। हाँ, अभी बढ़िया रेंगत हे। अभी बढ़िया रेंगत हे संगवारी हो। और हमर छोटे डौकी अभी का कथे, लेटरिन साफ करही। का साफ करत हस? हैं? का साफ करत हे संगवारी हो? हमला दिखात हे। तो यह केचकेचा हे, एला दिखात हे, कहात हे, मैं कहाँ दिखात हूँ, मैं तोला दिखात हूँ ना। अउ तो तोपा गे हे संगवारी हो, आ लइका के ला केचकेचा नहीं कहा जाने। और ये तरफ संगवारी हो, देख सकत हो, हरा हरा मतलब धूप निकले, काफी अच्छा दिखथे। लेकिन काय करबे, अभी कोहरा में पूरा बेकार दिखत हे, बहुत ही खराब दिखत हे। लेकिन हरा हरा काफी अच्छा दिखथे जब धूप निकलथे त, है कि नहीं? अच्छा दिखथे कि नहीं ये पार? मतलब धूप निकले रे, गहूँ हा काफी अच्छा दिखथे संगवारी हो, दिखथे नहीं बता? हाँ। और अभी कोहरा में अच्छा नहीं दिखत हे। और अतना ठंडा हे संगवारी हो तो पूछो मत, आगी ला तो छोड़े के मन नहीं लागत हे। कैसे करा? हाँ, बहुत ठंडा हे। और ईटा बनाए, इसने में ईटा बनाए जाबे का? एक लड़का तो बनात हे। और संगवारी हो, मतलब अतना ठंडा में ईटा बनाबे का? आप मन कमेंट करके बताहू। अतना कोहरा छाए हे और मतलब ठंड अतना लगत हे और ईटा बनाबे का, बताओ आप मन कमेंट करके। और संगवारी हो, यहाँ मतलब एक लड़का हे, मतलब अकेला ईंट बनाथे। और वो मतलब सुबह से, मतलब 6 बजे से मतलब ईंट बनाए रथे और पता नहीं मतलब ठंडा उंडा लागथे कि नहीं लागे तो। और सुबह से ईंट बनात रथे, अभी भी बनात हे मतलब ये तरफ में। और हमला तो काफ़ी ठंडा लागत हे और मतलब अब वो अकेला हे, ओकर सेती मतलब बाल बच्चा कुछ भी नहीं है, बीवी फूफी कुछ भी नहीं है। और हमर तो लोग लइका दो दी हन डौकी और लोग लइका के मारे धरत नहीं, तो ठंडा में नहीं निकलत, ओकर सेती मतलब ही मतलब ईंट बना नहीं पान जल्दी से। और जब कोहरा थोड़ा अच्छा हो जाही, ओकर बाद बनाबो हमन ईटा। अभी तो फिलहाल देखथन कतना समय तक ये कोहरा छाए रही, है कि नहीं? हाँ। काय चाहा हे? तो ये चाहा भी पीही संगवारी हो। और ये देख, कोहरा के मारे तो आगी ताप नहीं सकाय। तो संगवारी हो, हमर छोटे डौकी के बुद्धि ला देख सकत हो। यहाँ देख, काय करे हे, ये धुआं धुआं चाहा नहीं लागे? नहीं लागे। तो ये धुआं धुआं नहीं लागे कहाथे संगवारी हो, देख सकत हो कतना धुआं में मतलब गरम करत हे चाय ला। आगी बरत। और हमर लइका भागत हे, बूट नहीं पहिनो कहिके, चल चल बूट पहिन, चल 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 चल। तो संगवारी हो, मतलब जूता नहीं पहिनो कहाथे, कुकुर ला दे दे, ले जाही। तो आथे तुतु, वो दे, लेगी आ। कुकुर ला दे दे, चल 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 चल, पहिन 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 पहिन। तो संगवारी हो, लइका मन ला ठंडा नहीं लागे कथे, आए बस सही बात हे। देखा तो बूट पहिने बर कैसे भागत हे, काय कथे? लइका के ठंडा ला काय लगे कथे? कोलिहा लगे। कोलिहा लगे कथे। तो ये सच बात हरे, आए बा, इसने लागथे मोला, लइका मन ला ठंडा नहीं लागे। बूट पहनावा ये करत हे तो भागत रहिसे। तो संगवारी हो, हमर ये छोट डौकी के चाहा देख सकत हो, पूरा बर्बाद हो गे, पूरा घुमा गे अतना कन चाहा। और यहाँ पर मढ़ा रहिसे, तो गिरही कि नहीं गिरही, आप मन बताओ कमेंट करके। और गिर गिस चाहा। तो संगवारी हो, हमर खाना बनने वाला है यहाँ दे, मतलब अभी डबकने वाला है, गजरा उजरा निकलत हे, मतलब गजरा। और यहाँ दे हमर लइका मन खुसरे हे गोधा में कर, हमर बड़े डौकी के। साले, इतने चांटे मारूंगा, इतने चांटे मारूंगा। और भाजी तो वहाँ दे से फेंक दे हे, मतलब बढ़िया राखते नहीं, कचरा वचरा गिरही। अरे सादा सादा हा काय? तो ये आइला हा। तो ये पकलाहा भाजी का डाले? नहीं देखन पाइन ता। तो ये पकलाहा पकलाहा नहीं निकाल देते। तो संगवारी, हमर डौकी, बड़े डौकी कंजूस हे कस लागथे। कहीं पहुंचना है, कुछ बनना है तो मेहनत करो, मेहनत। मेरा मुंह मत ताको तुम, समझे? मतलब थोड़ा थोड़ा देख सकत हो, पकलाहा मन घलो डला गे हे। तो ये कंजूस हे, एकर सेती न डाले हे कस लागत हे। और अतना सारा हावे फिर भी, कैसे कहा था? सही कहा था ना? हाँ, कंजूस बने बर पड़थे। सूखा भाजी ला खाथे तो पकलाहा तो कच्चा रहथे ना। वो मतलब पाके भर रहथे। तो संगवारी हो, मतलब सही बात हरे, मतलब ऐसे भी मतलब आदमी मन रथे कि मतलब भाजी ला खुला करके खाथे ना। हाँ। हमर छत्तीसगढ़ में तो खाथे, अब हम मन खाएन भाई खुला भाजी, है कि नहीं? हाँ। और हमर घर में तो नहीं खाएन, लेकिन दूसर घर में खाएन जरूर। खुला भाजी, काय खुला कथे, गोभी के पत्ता के हे खुला ना? हाँ, गोभी भाजी, गोभी भाजी बंदे भाजी। बंदे भाजी अउ सब ला करथे, मुरई भाजी, मुरई ला करथे, भाटा ला करथे, करेला ला करथे, सबेच ला करथे। अउ भिंडी ला करथे, चुचुटिया ला करथे। हाँ, मतलब सब ला खुला करथे संगवारी हो। अउ ये दे, हमर लइका देखत हे, भाजी ला कइसे खुंदे बर तैयारी लगात हे। हैं? अइसे बदमाश लइका मन हे हमर ये मन ह। का ला बताबे ये लइका मन ला। अइसे उठा देथंव, उठा देथंव, भारी वजन हे, नी सकात हे। एक हाथ में नी सकाय। उठा डारेंव। तो संगवारी हो खुश हो जात हे दे। अउ ये भी खुश हो जात हे देख के। कइसे खुश मिता? नहीं? चला जा भोसड़ी के। तो संगवारी हो, अभी खाना वाना पकही, ओकर बाद खाना वाना खाबो, ओकर बाद देखबो ठंडा ठंडा में मतलब ईंटा बनाए जाए लागही। हाँ, लइका तो उतरत नहीं है। लेकिन लइका मन संगवारी हो, लइका मन के सेती हमन ह मतलब ठंडा में अब लइका मन ला काला लेबे, नहीं कि? हाँ। अउ हमन जाबो तो लइका मन तो जहीं जरूर, एमन पीछा छोड़ने वाला नहीं है संगवारी हो। अउ ये दे हमर टूरा ह तो का बताओं, मतलब हमर पीछा ल नहीं छोड़े, ओकरा बैठे रहेन, वहाँ दे हमर छोटे डौकी बैठे, ओकरा बैठे रहेन तो मतलब ओकरा जा रहिस हे, अउ एकरा आगे तो एकरा आगे, देख सकत हो लुकात हे दे। तो देखा जाई धर के बुलात हस त नहीं। अउ मैं कहाँ खजानी धरो? ओकर सेती तो बुलात हे तोर पीछे पीछे। तो मतलब पीछे ल नहीं छोड़े संगवारी हो, हमर लइका मन ह बढ़िया लइका मन हे, हमर पीछे ल नहीं छोड़े ना लइका, छोटे लइका, ए छोटे लइका। तो संगवारी हो, मैं जा रहेन दुकान मिर्चा आने बर, मतलब बघारे बर मिर्चा नहीं रहिस ना। अउ आय क्या, हमर लइका मन तो का बताबे, ये लइका मन ला देखा ना कइसे आँख फरात हे, आवाज कइसे नहीं आत रे। मतलब बिस्कुट देथों संगवारी हो, नहीं तो ये नरियात रही, देखा था, मारे धरत हे, ले धर। तो मिर्चा नहीं रहिस संगवारी हो, तो मिर्चा लाने जा रहे हैं। मिर्चा कहाँ करे? मिर्चा तो यहाँ दे मिर्चा, 15 रुपया के मिर्चा हे संगवारी हो, देखा तो एक दाना बहुत ही कम हे ना। हाँ, बाजार में नहीं, बड़ा कर देती हूँ। बाजार ले आनबो जारी। अउ ये दे हमर दोनों डौकी बर चना आना हो, लइका मन बर चना ला खाहू अउ मनमाने ढुलहू भाई। ये ढुलबे ना। अउ ये दे काय कहथे, तोर काय कहथे का? भीसली। तोर ओंठ मोट मन हा मतलब चटकाथे नहीं, तेला ये दे बरोबर कर दे दे। भीसली संगवारी हो, मतलब एकर ओंठ फाटथे। मतलब बहुत दिन मंगात रहिस हे, मतलब एकर नाम चटकन दे कहात रही, अभी बने चटके त अभी लगाए बने होही। अउ तेल भी मतलब थोड़ा से हे, वहा दे, थोड़ा से बचे हे, तो मतलब तेल भी आना हो संगवारी हो। ये सरसों के तेल हे, मतलब एला 30 रुपया लेथे संगवारी हो। ये दे पोंगा फूसी हा, अउ ये देखे, दिमाग ला खराब कर देथे। पोंगा फूसी हा कहाथे। हमर लइका मन पोंगा थे संगवारी हो। अउ दे, अउ इद्दी कहाथे काला तो। दे रे, गिलास। धर तेल ला धर। गिलास दे। तेल ला धर। अउ यहाँ दे हमर छोटे डौकी हे तो आगी करा बैठ के काय काय सोचत हे भाई, काय सोचत हे? आज बहुत कोहरा कर देन बीड़ी पी पी के कहा था। हाँ। तो संगवारी हो, कतना जान ईटा बनाबो, समझ नहीं मिलत हे। माटी वाटी भी पलटी करना हे। चल जाबो, चल जल्दी। हाँ। तो संगवारी हो, हमन जाथन माटी निकाले बर, अउ मतलब 9 भी बजने वाला हे संगवारी हो। अउ हमर बड़े डौकी मन अउ छोटे डौकी मन, मतलब दोनों कोई तो मतलब बीड़ी पी पी के कोहरा कर दे हे, तो भागत नहीं हे, पता नहीं कतना जान भागी। तो अभी जात हन माटी निकाले बर, ईटा भी बनाना हे, हे कि नहीं? हाँ। अउ 9 भी बजने वाला हे। अउ ब्लॉग ला यही एंड करथन, अउ लाइक करू अउ कमेंट करके बताहू आज के ब्लॉग कइसे लागिस। हमर लइका मन तो चिल्लाते रहथे, का बताऊँ संगवारी हो। तो सब्सक्राइब करो फटाफट, 1000 सब्सक्राइब जल्दी से कर दो, हे कि नहीं? हाँ। चल बोल, कुछ तो बोल। कुछ बोल, कुछ कहते कहते कुछ। कुछ। तो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग मिलबो, तब तक के लिए बाय बाय। बाय।